तो जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आप सब कैसे हो? उम्मीद है बढ़िया हो अउ मस्त हो, स्वस्थ हो। तो संगवारी हो, हमन भी बढ़िया हन अउ मस्त हन। तो चल संगवारी हो, आज के ब्लॉग ला हमन ह शुरू करथन। तो बहुत दिन के बाद वीडियो बनथे संगवारी हो। अउ जेमन नया होहू, ओमन हमर चैनल ला सब्सक्राइब कर देना अउ वीडियो ला लाइक करना जी। चलो फिर हमन ह चलथन आंगन तरफ। अउ ये देख सकथो, हमर भाजी पाला खतम हो चुके हे। पहले जो लगे रहिस, ओ वाला ह। चलो, अउ मैं ह सारा काम बुता कर चुके हूँ संगवारी हो। अउ हमन ह खाना घला खा डलेन। अब चलथन हमन ह आंगन के साइड। तो संगवारी हो, हमन ह नया काम स्टार्ट करे हन। नया काम स्टार्ट करे करीब करीब एक हफ्ता से ज़्यादा हो गे हे। तो ये हमर गोंदा एकदम मस्त बड़े बड़े वाला फूले हे गोंदा। अउ काकर काकर यहाँ ऐसे बड़े बड़े वाला गोंदा हे, कमेंट में बताना। इते एकदम मस्त, दूर से दिखात हूँ। एकदम मस्त फूले हे संगवारी हो, हमर घर के फूल ह कितना प्यारा दिखत हे। हाँ, चल, थो ना का। तो संगवारी हो, हमन ह काम चालू करे हन नया वाला। तेहा का काम हर देख डलेव। ए दे संगवारी हो, हमन ह स्टार्ट करे हन ए दे नवा काम। यहाँ माटी हे, अउ इधर ईंटा हे, एती के उठाए नहीं हे, उठे नहीं हे। ओहो, ते का करत रहे? ये हमर काम चालू हो गे। दे, ऐसे बनही। दे, अउ हरे रेती, ये हरे पूरा माटी, अउ ये हरे मोर दस्ताना, एला मैं पहनहूँ। हमर काम चालू हो चुके हे। अउ मैं ले जाहूँ अभी। वाह, दे हाँ। पहला ईंटा बन चुके हे। चलो फिर आप मन वीडियो में बने रहो आखिरी तक। फिर मैं आप मन ला दिखाहूँ आगे। और तो संगवारी हो, कल के वीडियो अधूरा रह गे रिहिसे, हमर स्टोरेज फुल हो गे रिहिसे संगवारी हो। तो ये सब बनाए के हमन नया काम चालू करे हन संगवारी हो। लगभग एक हफ्ता हो गे हे बनात हन ते ह। अउ मोर स्टोरेज फुल हो गे रिहिसे, त मैं नहीं बना पा रहे हूँ। तो संगवारी हो, जेला भी बनाना होही त ऐसे ही तुमन ह कमेंट बॉक्स में बोल सकथो। हाँ, हमन बना जे जेला बनाना हे, अउ यह बनातेच रही। ये साहब जी बनातेच रही। लगा? जेला बनवाना हो ते बोल सकथो। चलो तो फिर संगवारी हो, अउ हमर ब्लॉग वीडियो कौन कौन ला अच्छा लगथे तेला कमेंट में बताहू। अउ मैं सो रहे हूँ संगवारी हो, तेकर सेती आवाज ह थोड़ा दूसरा आत होही, सो के उठ के आ हूँ। एल बना हन फिर। चलो फिर दूसर ब्लॉग देखे बर तब तक आप मन बने रहो।